करू प्रार्थना सेवालालेर, आई वाळेर, झुरी वाळेर, जत चालिय तारो गजर, ओत काई चालेनी काळेर, गुण दोष हमेम छ घणो, प्रभु तू दयारो सागर छे। सतबुद्धि द संसारेम, बस तू हमारो ईश्वर छे, बस तू हमारो ईश्वर छे। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा माई की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गणराज गणपती काम लागू दे सुती महादेव पार्वती। हा। दी शब्देम बलाताणी। अरे वा। सर्वप्रथम वंदन करेर छ। हो। करन भजन करो छ। हा। हे प्रथम वंदन भारत मातान। धुरंधर नेता ओ देशेर शूरवीरेन। प्रथम वंदन भारत मातान। हा भाई बोल। ओ आई भाया धुरंधर नेता ओ देशेर शूरवीर। ए मातृदेवो भव, पितृदेवो भव। अरे वा। आचार्य देवो भव। हा। हमार जीवनेन आदर्श देवाळे ये लोक। अरे वा। हमार जीवन घडायवाळे ये लोक। हा, हा। करताणी पेले वोनून वंदन करेर छ। वा, वा। ए जन्मेवाळे। हा, भाई बोल। ए माता पिताना। हा, हा। आतेर नायक कारभारी पोलीस पटल्या सरपंचेना। वा, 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 वा। माता भगिनीना। वडीलधारी मंडळीना। ओ आई भाया धुरंधर नेता। ओ देशेर शूरवीर। ए बाल गोपाल। हा, हा। तरुण मित्र भाई। वा, वा। ए अंगेरी जबाबदारी तमार हाते माई, भियाव तमार हाते माई। वा भाई बोल। देशेर विकास, घरेर विकास, तांडेर विकास जर करेर विय, हा, तो तरुणेना संदेश दिनो कबीरदास महाराज। वा रे वा वा वा। एक सुंदर बात को। हा। एक दोहा के लागो। वा रे वा वा वा। कबीर खड़ा बाजार में, हाँ, ले लूं काठी हाथ। कबीर खड़ा बाजार में, ले लूं काठी हाथ। जो अपना घर फूके, चलो हमारे साथ रे भैया, चलो हमारे साथ। मैदानेम उतर जाव करन वोनून वंदन करेर छ। हा। हे राठोड सर विनंती करा, विनंती आते लोकून। ए आई भाया, ए धुरंधर नेता हो नगरान। ओ देशेर शूरवीर। चराचरेम वास करेवाळ आदिमाया शक्ती संत शिरोमणी जगद्गुरु सेवालाल महाराज, हरित क्रांतीर प्रणेता, हा, येनून वंदन करताणी। अरे वा। चालू विषय सुरुवात करेर छ। हा, हा। समाज प्रबोधन पर कॅसेट आपण सादर करेर छा। अरे वा। ओर सारू समाजेर माई काई विकृती छ, हा, वो काढणू गरजेरी छ। वा, वा। करताणी आपण विषय पकडताणी भजन सुरू करेवाळ छा। हा। अरे आ सेवा रे भाया, कुठे लार आदी रे माया। हमार समाजे माई लोक काम कर करन मरगे। हा। आपण देखरे छा। अरे वा। धरण हम खोदरे। धरण हम खोदरे, शेत तळाव हम खोदरे, केरी बिल्डिंग हम बांधरे, वो रेट चेंदाताणी हमज मररे। हमज मररे। हा। साखर कारखाना हम चलारे। साखर कारखाना हम चलारे, खोड कुंदा हम खोदरे, भाटा हम अटारे। पण सेवा भाया ऊज वात को। अरे वा वा। समाज जना बिगडो तांडे माई। हाव। ये तांडे वाळेन बिगडे वाळेन आंगाडी सदार। अरे वा, सदारले। आणि जना ये सदर जाय। हा। जना गोर केसुला नाही मोर जाय। अरे वा वा। ओर सारू हम कत फसरे छा। हा। ये वातेर विचार करा। अरे वा वा। बोलवाम माता भेन वेंडी वेगी पार। वा भाई बोल। करोडेती बरबादी वेगी हमार। हा। वा वा। ए विरोध किदे कोनी नोकरदार। हो। हद वेगी येंदु वेंडेपणा। अरे। मेळ छेनी तारे समाजेमा हो, मेळ छेनी तारे गुरुमा। ए बोलवा बोलवा हमार समाजेर महाराष्ट्र माईर पूरे। अरे वा। 1 अब्ज रुपया बर्बाद वे। अरे वा, बर्बाद वेगो। पेलो बोलवा आयो। जिलेबी खायेरो। हमारी याडी जिलेबी खादी। अरे वा, एक छोरा वे तो पाव भर, दी वे तो आधो किलो, तीन वे तो तीन पाव, चार वे तो आधो किलो। चार वे तो 1 किलो। 1 किलो। न खाणो वे तो? वावड़ीम फेंक देरो क लागो, नहीं पूरे मेरा देरो रे भ्यो। तारी याडी तोन दिनी का? टक टक देखरो, मारी याडी आड़ो पदर लेताणी गप गप खारी, दिनी कोनी, मर जाईस बेटा क लागो। दिनी कोनी। दिनी कोनी। अज्ञानपणा। हा। देखा। अरे वा। ए माई हमार 6500 तांडेर माई। अरे वा। 25 कोटी रुपया गे जिलेबी। हाव, जिलेबी। फायदो केर हुयो? हाव, जिलेबी काढे वाळे। जिलेबी काढे वाळे। हा। दुसरो बोलवा आयो। अरे वा। जर क लागो नानी पोतेन ओवाळेन न गीतो, पोतो मरे शाय रेवाळो। हा, छेनी। कतराक पोत मरे नानी? एकी कोनी मरे वडारी। एकी कोनी मरे नी? हा। ए तीन वस्तु लेगी। अरे वा। कुणसी लेगी रा? कुणसी, कुणसी? नारेळ, दस्ती न पेढा। जमाईर कटवाज काढी। 7 मीटरेरो फेटिया म्हणजे कटवा कडाऊ फेटिया। हा, ओर फेटिया, काचळी, ओळणी, हा। आय जायेर खर्चो, पामणचारी। अरे वा, 2 मिनाज पकडो लोकू घर। एक जमाई 3000 रुपयाम बुडो। 3000। सरासरी आपण एक तांडो। अरे वा। 1 लाख रुपयाम जर बुडो वे, हाव। तो 6500 तांडेर माई। अरे वा। 65 कोटी रुपया। हाव। हमार नानी बुडाई रे। नानी बुडाई, नानी। ये वातेर विचार कना करेवाळ छा? नानी कचप जाय रे, 2-3 मिना जमाई घर पामणी रे जाय रे, बोलवा कसेन ले जाय रे? कसेन ले जाय रे? तीसरो बोलवा आयो। अरे वा। जर क लागो नणद भोजाईन बंगडी न पेराई तो भोजाई मरे शाय रेवाळ। छेनी। हा, वलटो वेगो। वलटो छ। भोजाई क लागो नणदेन बंगडी न पेराई तो नणद मरच। मरे तो नी, उन काई आचार घालेर छ क पछ? कतरा भला बोलवा। हा, वा। पाचवो नवीन आय। अरे वा। काई आय छ? काई छ महाराज? देखा आपण। हा, जेन एक बाल बच्चा जोगो। श्रीदेवी याडी देव। हा। जापरता माता देव। हा। रतन दादाजी महादेव। कतरा घर भीक मांगी रे? दादाजी महादेव। सात घर 1-1 रुपया भीक मांगी नी बंगडी पेरी। भेन बंगडी पेरी तो पेरी। वज दन फोडेरो क लागो, न फुटी तो आटेम रांधन खालेरो क लागो। अतरा काई वेंडे धंदा। हा। हमार समाज सरी वेंडो समाज कदी छे? अरे वा, छे, छे। आणि अब तो हमार एक मनक्या माई बोलवा आय। हा, अच्छा। ये खेतावत, खेतावत। खेतावत, खेतावत। पवार, पवार। पवार, पवार, चव्हाण, चव्हाण। भाई, भाईच। भाई, भाई वेन बोकड्या काटेरो छ, बेटी जमाईन बलायेर छेनी। सगा सणेन बलायेर छेनी। केनी बलायेर छेनी, दन भर बोकड्या खायेरो, चांदोळा लगवान उडको जो कोणी वकडाम फेक देरो। वा, वा। असे वेंडे धंदाती, हा। हमार 100 कोटी रुपया चले गे। वा रे वा। तरी हम वातेर विचार कोनी करे। कोनी महाराज, कोनी। म्हणजे आपण एक नवीन बोलवा लावा ना। हा, ल्याय, चाल ल्याय। कुकरन लावा, जे बाई एक पसीभर भलामा न खाये बा। कुकरन? जे बाई एक पसीभर भलामा न खाये, ओर मालक सांजे ताणी मर जाय। कडक वे जाय। हा। पण आबू कुकरन भलामा खायेरो? भलामा भी गप गप बाटी सरी खायेरो, तेल निकळ जो कोण नाके होटेन चोपड लेरो। करिये, करिये। करे नी। करताणी ना आपण आंगेर विचार करा। हा। ओर सारू सेवा भाया केगो, जेता भाया केगो। बरे बा। ये वातेर विचार करणो गरजेर छ। हा, छ महाराज। करताणी ना आंगेर वात काई के? हा। हकीकत काई कू मारे गुरुरी। वा वा। ऐनी वटाते हिंडच कोरुरी। वा भाई बोल। कसा बेन विकारी करच ढोरुरी। ए हो। तांडे तांडेन खागे पुढारी। अरे आसे मेळ छेनी तारे समाजेमा हो, मेळ छेनी तारे गुरुमा। जेता भाया, सेवा भाया, हमार समाजेन आची आची वात केगे। हा, केगे महाराज, केगे। जेता भाया को, हाँ। कसाब को गैया बेचना, हाँ, नहीं। बेचना नहीं। हमारा दलाल हमार गावडी वेचरे। हमार गावडी वेचरे। अतराज कोनी। हाँ। आपण देखा। बरे बा। हमनेन गोमूत्र लेन गावडी छेनी। अच्छा, अच्छा, अच्छा। कत छ? हम छळीर गोमूत्र लाचा। असो काई? हाँ। अरे काई म्हणतो धंदा। बरे बा। अतराज कोनी। हाँ। कसाब को गैया बेचना नहीं। बेचना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। हमारी हाट उसके सिवा होती नहीं। कहा? बुमला मादळी कोई लाती नहीं, लोई फोई सळोई फळोई बनाने को महाराज। अतरा वेंडो धंदा। हाँ। बामण मारवाडीरी एकांदी बाई म्हणजे हाटेन दिकाई? एकी दिकाई नी, आपणी देखे तो झुंडेर झुंडच। झुंडेर झुंड। हाँ, हाँ। मरचार साथेम झुंड। मरचार साथेम, गोळेर साथेम, बुमलार साथेम, आतर वजडीर साथेम, देखा आपण। टमाटर साथेम, गाजर। बचत गटे मार्फत। हाँ। ये जे वात छ, बरे बा। ये वात बंद वे जायची। हा बा। बाईन संकल्प करेन चा। बरे बा। बचत गटे मार्फत ये वात बंद व्हायची। हा। अतराज कोनी, आंग काई कोस जेता भाया। बरे बा। कसाब को गैया बेचना नहीं, हा, हा। औरत को बाजार भेजना नहीं, हा, बरे बाबा। जीते मर्द की औरत करना नहीं, हाँ। सेवा भाया को हलाली की खाना नहीं। हाँ, काटन खाते जाओ एक परी, नंतरी नंतराई पोटी मत खाते जाओ। हाँ, दुसरेर फायदो मत करो। हा, हा। ए वातेर विचार करा। बरे बा। आंग काई के जो ध्यानेम रकाडा। हाँ। ई वात अतिशय महत्वेर छ। बरे बा, छ। 7-8 कोटी छा गोरकेन। ए भिया। ए भारी वेळा लागरी एक वेन। वा भाई बोल। ए बळी भाऊ के तो हिंड तांडे तांडे ना। ए हाओ। अब तरी वागो एक वेना। अरे आसे वर भाया, कुठे लागला निर्माया। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। भारतेर लोकसंख्या अनुसार हमनेन 73 खासदार तात। बरे वा। उपरेर फक्त दीच। हाव, दी जणा। वोई बी आंध्र प्रदेशेम। बरे वा। महाराष्ट्रेर माई एकी छे। हाव, छे, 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 छे। महाराष्ट्रेर लोकसंख्या अनुसार हमनेन 33 आमदार तात। बरे वा, चाव छे वा, चाव। आमदार कतरा र? कतराक छे महाराज? तीनच आमदार। हाव, इन मिन तीन। इन मिन तीन। बरे वा। कुकरन समाज सदरी। हाव, सदरी। ए वातेर विचार कोनी किद्या। बरे वा। बळी भाऊ, हा। जेना आज 1 लाख रुपया मिनाच। बरे वा। तांडे तांडेर माई एकी वेचाणू करतानी फरतो हिंडत। हो। हमार सोबत कती गोनाब सोजा। बरे वा, हा, एवढा मोठो मनक्या समाजेन एकी सारू, हा, प्रयत्न करो। बरे वा। आपण ए वातेर विचार करी जाओ। हा, करेन आणि समाज सदारे सारू, वा, सदरवेन एक वेजाई चावणो। हा। ओर सारू आंगेर वात सेवा भाया के लागो। बरे वा। काई को? हा। बिना हत्यारे ती लढाऊ को भाया। वा भाई वा। ए दिल्लीरी गादी, हा, रोई जपाया। वा भाई बोल। गोरमार मानिया तो मनायू। ए हाओ। ना तो बुंगळ्यारो सोटा लायू। अरे आसे वर भाया, कुठे लागला निर्माया। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। हमार समाजेन बिना हत्यार कळो कोनी सदाना। हा, कळो कोनी। बिना हत्यार म्हणजे काई? काईच महाराज। लोक काई के? हा। लकडी। लकडी, भाटा, गाळी, बिन हत्यार। ई कोनी। बरे बा। जेन मतदान के, हा, ये मतदानेर किंमत जना समाजेन कळ जाय। बरे बाबा। जना कला वो दिल्लीर गादीरो पाया रोपा जाय। हा, रोपाय, रोपाय। अतराज कोनी। हा। जना मानिये तो मान जाय, ठीक लागो। बरे बा, हा। इथं भुंगळ्यार सोटा लेन आयवाळो। भुंगळ्यारला च्या धबेडीरला, मानिये तो मानिये, नाही तर माने ही कोनी। देखा आपण, हा। ओर सारू आंगेर भारी सुंदर वात के गोष्ट बाबा। बरे बाबा। ही वात जना करना के, हा। जना गोर सदरे कला। बरे बा। कुणस वात को? हा, कुणस? सत करो, हा। पत करो, केणी छ मारी। वा भाई वा। ए केसुला नाई गोर मोरी असारी। वा भाई बोल। ए 12 कोसे पदना दिवो लागिया। हाओ। दिल्लीरी गादी खल खल हालिया। अरे आसे वर भाया, कुठे लागला निर्माया। वा, वा, वा। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। ई वातेर विचार करला। हा। सत करो, पत करो, जागेर जत करो। जतेर वत। झूठो पिसा रुटो भाई। वेळा वक्तेर उत्साही। आपणो समाज आपणेन साई वेवाळो। हा, हा। इतर कोई साई वेवाळ बरे वा, कोनी बा, कोनी। सेवा भाया को। हा। 12 कोसेप दिवो लागी एकला। बरे वा, वा, वा। एका इलेक्ट्रिक दिवा लागे। वो कोनी, वो कोनी। हा। 12-12 कोसेप जना आमदार खासदार निवडून आवा जाय। हा। जना गोर केसुला नाही मोर जाय। बरे बाबा। असो सुंदर वात सेवा भाई आपणेन केगे। हा। ए वातेर विचार करा। बरे बाबा। ओर सारू आपण तांडे तांडे विनंती कर रे छा। हा। तांडे तांडे मा मारू तुकारी सणलो गोर सारी। हा। तांडे तांडे मा मारू तुकारी सणलो गोर सारी। हा, हा। छोडो आशा माने बनेरी हम बेदारी। मत कुछ। तो समाजेरो भलो वेवाळो छ। वा। परंतु हमार छोरी छिच्यां पर शिकरे कोनी। हा। आवडा आवडा तांड छ। अरे वा। कती हमार समाजेर छोरी डॉक्टरनी कोनी बनी। हा, छेनी महाराज, छेनी। इंजिनियर कोनी बनी। हा, कोनी। पण न शिके तो काई वच। हा। ओर सारू के। अरे वा। आपणेन एक बात केर छ। हा, हा। न शिके तो काई वेगो। अरे वा, काई छे। एक छोरी, हा, शाळा शिकी कोनी। अरे वा। सावकारे घरेर। सावकारे घरेर। परंतु हुंडार भरोसे प, हाव, नोकरीवाळेन देना। अरे वा, नोकरीवाळेन। जना मुंबईन, हा, माटी वो छोरीन झल्लेगो। अरे वा। आणि ओर मित्र ओन पार्टी मांगे। हा, हा। पार्टी मांगेर टाइमेन। अरे वा। काई घडो से दाना। हा। अतिशय बात खराब घडी। अरे वा। उ माटी समाज ओन समजान केगो, हो, की मार मित्र जेवणेन आयो। अरे वा वा। जेवेर टाइमेन, हा, पूर्ण स्वच्छ शुद्ध भाषार माई बोल्यो। अरे वा, अच्छी मराठी बोले। हा, अच्छी मराठी बोल्यो। शुद्ध मराठी। हवी का भाकर, हा, पोळी। अरे वा। हवी का पोळी। अरे वा वा। हवी का? हवंय का वांग्याची भाजी? हवंय का भात? हवंय का वरण? वरण। अरे वा। असे प्रकारे शिकाताणी, हा, जना शिकागो, हा, आणि वरून लियायो। अरे वा वा। लियायर बाद काई वेगो? हा, काई छ महाराज। छोरी अनपढ र। अरे वा। गडबडे गडबडेर माई। हा। जना सदर पेलो वाढण वेगो। शाबास। पण पेली वणा वरण संप जाव। हा। वरण संपगो। अरे वा। वरण हातेर माई लेलदी। अरे वा, वरण हातेर माई लेलदी न पळी एकदा एवढी हातेर, एवढी हातेर माई लेलदी। अरे वा वा। बोलतू बोलतू घबरागी। घबरागी। आणि घबराय टाइमेन काई की? वरण के रायजी, देऊ का वरूनच के। देऊ का वरून केला। अरे वा। देऊ का वरून के बरोबर? उठन धाशेरच की दो बाटी खायवाळो। खायवाळो घबरागो। हा। पण अशी बात घडी चाणू ना। अरे वा। करताणीन के, हा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे। अच्छा महाराज, अच्छा। जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार शाबास, शाबास, शाबास। नाही। हा। करताणीन आपण विनंती करेचा, हा, हमार छोरी छिच्या पर शिक जायची। अरे वा वा। ओर आंगेर वा ध्यानेम रकाडा। वा, वा। आई निवडणुका, हा, मत करो चुक, वे जाओ एक। वा भाई वा। निवड करो आचे लोकुरी। हो। निवड करो आचे लोकुरी, हा, अविरोध सारी। सोडो आशा मानेपणेरी वेळदारी, हा। मत करो बिया केरी, वेळ जागेरी, हो, हो। वा, वा। विचा बायारी, हा, हा। विचा भाऊ यारी। हो, हो। निवडणुकीर माई प्रत्येक तांडेर माई हमार मेंबर, अरे वा, अविरोध, हा, सरपंच, अरे वा, अविरोध, उपसरपंच, हा, अविरोध जना निवडन आय। वा, वा। जना तांड हरे भरे रिय। हा। जना आपण उदाहरण दाचा, अरे वा, वा। की जत वरांजळीरो तांडो। वरांजळी तांडो। 1500 घरेरो तांडो। 1500 घरेरो तांडो। जनाती ग्रामपंचायतेर निवडणूक भी। जनाती अविरोध। अविरोध। बरे। सदर अविरोध। हा। आणि ओतराच कोनी। बरे। साखऱ्या सरीको तांडो। हा। 1300-1400 घरेर तांडो। अरे वा, एकच नायक आणि एकच एकच कारभारी। अरे वा। असे प्रकारे आपण तांडेर आदर्श जना लिया, हा, जना हमार तांड हरे भरे वे जाय। अरे वा वा। ओर सारू ये वातेर विनंती कररे छा। हा, हा। आणि विनंती करे सारू, हा, आपण ये वाते माईती जर बार पडेर वे, अरे वा वा। तो अंधश्रद्धा माईती बार पडणू गरजेर छ। पडणू गरजेर छ। ओर सारू, वा, एक आपण जो भजन छ, हा, विषयन पकडन, अरे वा। एन सेवालाल महाराजन तो आपण बलारे छा, हा, हा। परंतु आपण एकना भारत मातान ई वंदन करेर छ, हा, की हमार भारत देशेर माई, अरे वा, कुण कुण काई खारे छ, हा, हा। जो कोण ये वातेर वर्णन करा, हा, हा। आणि थोडकेर माई वर्णन करताणी, वा, आंगेर विषयन सुरुवात करा। हा। भारत मातारी गौ महिमान है, गौ महिमान है, यूं महान से तू, तुम्हारी जननी जन्मभूमि तू, विचारी गारे, ऋषि मुनि ये तभी तभी ये यूं, यूं रे यूं हो गए सके ना। तू स्वर्गेती भीमा। ओ हो हो। पर सोने की चिड़िया करती है बसेरा। वाह, वाह, वो वाह। भारत देश है मेरा। हाँ। ये भारतेन वो काळेर माई तो लुटेच लुटे, वा रे वा। पण आज भी लुटणो चालू छ। अच्छा महाराज। करतानी ये वातेर विचार करेर छ। हाँ। पण कुण कुण लुटरे छ? वा रे वा, कुण छ? ये वातेर विचार करा। हाँ। आपणे देशे माई जना आतरो अत्याचार घडो। वा रे वा। इंग्रज 150 वर्ष राज्य किदे। हाँ, किदे महाराज। 650 वर्ष मुस्लिम समाजेर लोक मोगल सम्राटेर राज्य किदे। हाँ। अतरा भला राज्य करेर बाद, वा रे वा। हमार देशेन लुटते जाय। हाँ। आणि लुटेर बाद, वा, वा। आज भी वो टाइमेन जे नेता वेगे, हाँ। वो कसे वे, वा रे वा। वो वातेर विचार करणू गरजेर। अच्छा बापू। करतानी आपणो भजन कच। हाँ। ए वाचन देखो गीता नेता कसे वेगे दुनिया मार। हाँ। ए वाचन देखो गीता नेता। जरा ए कसे वेगे दुनिया। ओ हो, वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनिया। भगतसिंग, राजगुरु शूरवीर वेगे, देशे सारू हसते हसते फांसी पर वो चढ़गे। जाता जाता देशेन संदेश वो देगे। रोई कोनी वो नूरी माता नेता। ए वाचन देखो गीता नेता। कसे वेगे दुनिया। भगतसिंग राजगुरुन जना फांसी वेगी। हाँ। फांसीर टाइमेन, वा रे वा। इंग्रज लोगोन अंतिम इच्छा विचारे। हाँ। काई इच्छा छ र? वा रे वा। तो कला हमार हातेर हथकड़ी खोल। शाबास। हथकड़ी खोले तो काई हुयो? हाँ, काई छे? वोनून वाटो ये एक गळेम पडताणीन रोय। हाव। रोय कोनी। वा रे वा, कोनी। एकमेकेर गळेम पडताणीन, हाँ। हसेन लगे। वा रे वा। उंदूर माताई कोनी रोई। हाव। वो तो केन लगे। वा रे वा। की कला ये वेंडे वेरेच काई? हाँ। अरे तम मररे नी अब। वा रे वा। हसरे छो का? हाव। जना भगतसिंग के लागो। शाबास। हम मररे कोनी। हाव। हमारा देशे पर हम शहीद वेरेच। वा रे वा, वेरेच। अरे एकच आत्मा मळोच। हाव। हजारो आत्मा मळो वेतो तो हम शहीद वेजा वाळ। वा रे वा वा। पण अशे प्रकारे वो जना शहीद वेगे, हाँ। उंदूर याडी कोनी रोई। वा रे वा। उजी कोण हुयो? हाँ, कोण? ए सुभाष बाबू परदेशेन जाना। वा वा। जय हिंदेरा सेना बनाना। वा वा वा, बोल भाई बोल। चलो दिल्लीरो नारा लगाना, हाँ। इंग्रजेन किदो हैराना। वा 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 वा। रोई ओरे सारू भारत माता नेता। हे वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनिया। सुभाष चंद्र बोसेन आता इंग्रज लोक सैन्य स्थापन कोनी करे। वा रे वा। चोरीती जपानेर माई चलगो। हाव। आणि वत सैन्य निर्माण किदो। हा। जय हिंद सेना। वा रे वा वा। वोना नारा लगायो। हा। चलो दिल्ली। वा रे वा। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी आजादी दूंगा। वा वा। असे महान नेता वेगे। हा। ओर विमान अपघातेम, वा रे वा। ओन मरायो। हा। आणि जना मरो वो। शाबास। भारत माता रोई ओर सारू। हा, वा। की हमारो एक देशेरो वा रे वा। महान सुपुत्र चलगो। हा। असे महान वीर वेगे। वा रे वा। उजी कुण हुयो र? हा, कुण? ए शाहू फुले, हा। आंबेडकर। वा वा। गोर गरीबेर किदे उद्धार। वा भाई बोल। ए नायक नेता परदेशेन जाना, हा। संस्कृत ज्ञानो लायो शोधना। वा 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 वा। शेती करगो जाता जाता नेता। वा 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 वा। वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनिया। छत्रपती शाहू महाराज, हा। जर स्कॉलरशिप योजना न काढ, वा रे वा। हमार छिच्यापर शाळा न शिकेवाळ। हा, कोनी बा, कोनी। सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, हा। भाटा खादे, वा रे वा। कोई गोबर फेकन मारे वोनून, शाबास, शाबास। अनेक प्रकारे अत्याचार किदे। हा। पण वंदूर उद्देशेती ढळे कोनी। वा रे वा, कोनी। आणि छिच्यापरेन शिकाय, हा। जना आज हमार छोरी छिच्यापर शिकरे। वा रे वा वा। इतराच कोनी। हा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। वा रे वा। हमनेन तीन वात देगो महत्वेरी। वा रे वा, देगो। पेलो महत्वेर वात काई दिनो। हा। जना हम निगराणी बदमाश वेते। वा रे वा, वा, वा। ओ माईती बार काढो। हा, वा। ऊ कायदा निर्माण किदो। वा रे वा। ओ माईती बंजारा समाज लार निकळो। हा। अतराच कोनी। शाबास। मतदानेर हक्क पुरे भारतेर लोकुन दिनो। हो। अतराच कोनी। हा। जना आपण आरक्षण काचा। शाबास। ई आरक्षण न किदे ते, हा। तो आज निशाताई नाईक वा रे वा वा, आपणे जिल्हार अध्यक्ष न वेवाळ। वा रे वा वा। तो ये वातेर विचार करेर गरज। हा, हा। नायक नेता परदेशेम जान। वा रे वा वा। संकरित बियाणो लायो शोधन। शाबास, शाबास, शाबास। ऊ जर शोधन न लावे तो आज ओ, मिलोन जव गहू खाखान मर जायवाळ। मर जायवाळ। वा रे वा वा। पण जे वातेर विचार कना करेवाळ? वा रे वा, सात आठ जण। सात आठ जण वेजाय काई? वा रे वा। अतराच कोनी। हा। पण नायक नेता सारू तो आपण एक वात के दिया। वा रे वा। काई क्या? हा। शेतीरो पाया कुण घालो? हा, कुण छे बा? डॉक्टर पंजाबराव देशमुख। हा। करतानी एक वाक्य के देरो। वा रे वा। डॉक्टर पंजाबराव देशमुखे घातला पाया। वा, वा, वा। वसंतराव नाईक तयाचा किंकर। शाबास। त्याने केला विस्तार। वा रे वा, वा, वा। शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे। पाहिजे, वा। अतरा महत्वेर वात कगो। हा। अतराच कोनी। बरं। वसंतराव नाईक तयाचा किंकर। शाबास। त्याने केला विस्तार। वा। शेती करा सावकाश, सुधाकर झालासे कळस। वा रे वा। पाणी अडवा, पाणी जिरवा। हा। ये वात जर वो न किदे वेते, वा रे वा वा। देशेन पाणी न मिळेवाळ र, हा। अन्न धान्य न मिळेवाळ र। हा, कोनी। असे महान वो नेता वेन चलगे। हो। पण आबेर नेता कसे छ? वा रे वा वा। ऊज आपणेन केर छ। हा। गिट्टी खागे, डांबर खागे, रोड खागे, सिमेंट खागे, संडास खागे। वा, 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 वा। ए खागे हती मुरा पाता नेता। वा, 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 जना देखो गीता। ए कसे वेगे धनी। असे प्रकारे ती खायेर सीमा देखो, हा। आपणे देशेम लोक खात रेच। वा रे वा। आपण काई कररे येर विचार कोनी कररे। हा, कोनी बा, कोनी। ओर सारू आपण जल्दी सेवालाल महाराजेन बलाणो गरजेर छ। हा। आणि ये जे देशेर माई घोटाळा चालू छ, वा रे वा। ये घोटाळा बंद कराणो गरजेर छ। अच्छा। करतानी आपणो भजन कच। हा। जल्दी अवतार आयेवाळो, भारतेमा वेरे घोटाळा रे। हा। आजो आजो मारो आए। ओ हो हो, जल्दी अवतार आए। आजो आजो मारो आए। सारी सोनो परदेश मेल दिने गहान। तरी केरे भारत मारो महान। कर जाती काढे दिवाळो। आजो आजो मारो आए। जेन आपण काचा 125 क्विंटल सोना गहान। फिर भी मेरा भारत महान। नाना पाटेकर कच। वा रे वा। एक मच्छर। साला बोले आदमी को, साला बोले आदमी को कोकाई को बना देता है। बना देता है। वा रे वा। आपण देखा, हा। हवाला घोटाळो करेर म्हणा, वा रे वा। 125 क्विंटल सोनो गहान। शाबास। अतराच कोनी। हा। आंग काई व्यो? काईच बना। सारू केरेचा आपण। हा, हा। जल्दी अवतार आई। आजो आजो मारो आए। कोई घऊ दाळेर पोळी खारे, कोई तार तोपा खाता खा, कोई करा शेरा घोटाळा। आजो आजो मारो आए। काई खाव जको समजेनी, ढोरूरो चारो खालडी तेलगी धासारो चाकोळा। आजो आजो मारो आए। हा, भूखंड घोटाळा वेगे। हा। ओर नंतर काई हो? काईच बना। चणा दाळ खागी। चणा दाळ कुण खादी? चणा दाळ घोटाळा। हा। नाम केर छेनी आपण। वा रे वा वा। खागी। हा। आपणेन ऊच केर छ। वा रे वा। चणा दाळ घोटाळा। शाबास। ओर नंतर हा। गहू घोटाळा। गहूर घोटाळा। काई खाव जको समजेनी। वा रे वा वा। ढोरूरो चारो खागो। खालडी पुरेनी। चारा खागे, चारा घोटाळा। वा रे वा वा। चमडी घोटाळा। हा। अतरा घोटाळा आपणे देशेम चालू। चमडी घोटाळा, चारा घोटाळा, काई मुर्रा भेशीर औलाद रे काई महाराज। खात रेच। हा। देखा आपण। वा रे वा। ओ खात रेच। हा। आपणेन कळरो कोनी। वा रे वा, कळेनी। अतराच कोनी। हा। जेन काचा तेलगी। वा रे वा। Stamp paper घोटाळा। हा। 133,000 कोटी रुपयारो। शाबास। अतरा अतरा घोटाळा करे। हा। हर्षद मेहता। वा रे वा। शेअर घोटाळा किदो। हा। आणि जेलेमच मरगो। वतेर वतच मरगो। किडा पडन मरो करन सांभळो तू। मरेच लोक। हा। आपणे देशे माईर खारेच। हा। ओर विचार कोनी करे। शाबास। करतानी आपण सेवालाल महाराजेन बलारे। हा। जल्दी अवतार ला रहा है। आजो, आजो मारो आए। नटी कर्री अंग प्रदर्शन। लाज शरम काई छेनी वो। लाखो रुपया करारी जा। आजो, आजो मारो आए। तोप खागे, हा। तार खागे, बरे बा। खत खागे, खत खागे। सिमेंट खागे। बिट्टी पराठी राव लादवे खत खायेवाळो। हा, युरिया खत घोटाळा। हा। अतरा भला खादेर बाद। बरे बा। आपण देखा, हा। आपणो एक संरक्षण मंत्री वेगो। अरे वा, वा, वा। जेन शवपेटी घोटाळा करन। हा। जे जवान शहीद वेगे, अरे वा, वा। वरून लायसारू शवपेटी घोटाळा। हा। मर्दा खायेवाळो। मर्दा। जेन का आपण मर्दार टाळू परेर नुणी खायेवाळो। असे हरामी लोक आपणे देशेम। वा रे वा, अच्छा, अच्छा। नटी आपण देखा, हा। 31 मार्चेन, बरे वा। 31 डिसेंबरेन। हा, दी ठुमका मारे 3 कोटी रुपया लिदी, 3 करोड रुपया। 3 करोड रुपया। हा। कुण लिदी? बिपाशा बसु। बिपाशा बसु। दी ठुमका मारे। 2 कोटी रुपया। वा रे वा। असो आपणे देशेम। हा। पण वो नटी माहिती। वा रे वा। आपण एक नटी आजी किदी घोटाळा। हा। जेन काचा वा, वा। दूरसंचार घोटाळा। शाबास, शाबास। कलर टीव्ही रो घोटाळो किदी। कलर टीव्ही रो। 45 खोलीरो बंगला। 45 खोली माई colour TV. Colour TV. एक एक। एक एक। हा। ओर जना घरेर झडती लिदे। वा रे वा। जना ओर घरेर माई 10,000 साडी। पुछदेन दुकान छेनी ओवडी। 5000 चेपलेर जोड। ऊंची एडीवाळ र काई महाराज। ऊंची एडीवाळीत र। हा। 5000 चेपलेर जोड। शाबास। 1.5 किलो सोने चांदीर भांडा। शाबास। आज जे उ कंबरपट्टा बांधच। हा। 100 तोळा सोने। काई झाबली कतरी रावला जे काई आवडा बोलो बोजाले नी, तीच बी कुकरनु। हिंडच। हा। अतरा भला खायर बाद। वा, वा। लोक निर्दोष छोड रे। हा। पण आपण यात्रा जर निर्दोष छोड्या, हा। समाज सदरेवाळो। ओर सारू एक कडवा आपणे समाजे सारू केर छ। वा, वा, वा। ओर सारू सेवालाल महाराजेन बलारे। हा। जल्दी अवतार ला रहा है। आजो, आजो मारो आए। छोरी जावा सदरन गोरी, परती केरे हुंडारी करो ता। हुंडा सारू छोरी नारा। आजो, आजो मारो आए। खैर निजता तो वेजगी। हा। अब पुणे विभाग आणि औरंगाबाद विभागे माई, बरे, एक नवीन घोटाळा हुयो। हा, काई छे महाराज? निरोध घोटाळा। बापू, ई बी काई खायर वस्तूच काई वाळेम फुका वडेन खारेच लोक। खाज रेच। मरेन पुरा फाशी कान रेच। करताने आपण छिचापरेन तरुण पिढीन केरे छा। हा। ये माहिती बार जर पडेर वे। अरे वा। तमने छोरी तो सदरेन गोरी चा। हा, चाव छे। हुंडा ठरो ठराय। अरे वा छे। अलमारी। अलमारी, गोदरेज अलमारी चावच चाव। पलंग चावच। पलंग बी चावच। कूलर चावच। कूलर चावच, लाईन रोचा मत रो घरे माई, पण line, cooler Fuller, पंखा फंखा चावच। कलर टीव्ही चावच। टीव्ही बी चावच। देखा आपण। हा। घर 4 फुटेरो। घर 4.5 फुटेरो, 6.5 फुटेरो अलमारी। कत मेल? काई मेलेन जागा छेनी, जमीन खोदेन गे तो कडक घर लागेन लागो जना मांडवा मज मेल दिने। मांडवा मेल दिने। हा। मांडवा मेल दिने। बरे बा। म्हणजे वातेर विचार करा। शाबास, शाबास। जना आपण वात केते राचा, हाव, की एक सांड आताणीन, बरे बा, वो अलमारीन चुरो करनाको। हाव, करनाको। म्हणजे वातेर विचार कना करे वात। शाबास, शाबास। ओर सारू आपणे नांगेर विषय लेन पकडेच। हा। आणि ओर सारू जरी मानव जन्मेम आताणीन, शाबास, काहीतरी आचो काम करेन चाय। वा, वा। ओर सारू आपणो भजन कच, हा, की ये जीवनेम आताणीन, बरे, प्रत्येकेन काहीतरी आचो व्यसन लगायचो। आचो, आचो। आचो शिकीचाणू। हा। करताणी भजन केरोच। वा, वा। काई आचो माळो, काई आचो माळो। भारी आचो माळो रे, द्या दोना, द्या दोना। ये ना आचे तराती करा दादा। पुन्हा कोणी माळा रे। ए, दारू गोटी मातारी। वा, वा। रोज चावतो ना। हा, बोल भाई, बोल। दियो। हमेन ये जीवनेन, वा, ये 3.5 हातेर देह मळो। हा। एन काहीतरी आचो खराव। आचो खराव। संत लोक के, आहार सात्विक असावा। अरे वा, वा, वा। आहार सात्विक छेनी आपण। छेनी, छेनी। हम बंदरी माचळी खारे। बंदरी माचळी खारे, बुंबला खारे, काई काई हम मोट धंबडच खारे महाराज। झिंगा खारे, खेकडे, राबडी खारे, वा, वा। आकडम बकडम खाताणी जीवेन पोसरे। पोसरे। संत के, जैसे खावे अन्न, तैसे होय मन। जैसे प्यावे पाणी, वोसज वेजा वाणी। वाणी वेजाव। हा। दारू पियेवाळेर वाणी देखो बे। अरे बाबा। हा। एकडी तेकडी बोबली। हा, बातच बदल जाव। अरे वा। पण आपण देखा, वर्षारो आपण केर छ। हा। हमार माता भगिनीन विनंती करे। अरे बाबा। की जेन आपण जना दन रे जाव। हा। जेन डोहाळे जेवण। अरे बाबा। जना काई खायन चावत? मार काकी तो कोल्या खादी बा। तार काकी कोल्या खादी। मार काकी कोल्या खादी, कारण मार काका दोई तीन चार उंदराच। अनुच के? हा। अतराच कोनी सदा। मार आकड सासू घासलेट पीती ती जाकू। धूड, काळीर धूड खाव। हा। कोल्या खाव। अरे वा। अब घासलेट जर पीती वे तो? वरती तांडो लगा के एवढी शेल्यानच घाल देच। वोर बाल बच्चा। हा। देखा आपण। अरे वा। पण हमारी याडीऊन केर छ। हा। मारवाडी बामणेर बाई मंडळी। काजू खावा, बदाम खावा। चिकू खावा। शेप खावा, अंगूर खावा, संत्रा खावा, मोसंबी खावा। पण अतरा भला महागेर वस्तू आपणेन जर न मळती वे। पेंड खजूर खाती जा। पेंड खजूर खाती जा। हा। ऊ न मळे तो? शेंगदाणा खाती जा। ऊ न मळे तो? बेडा फोडन खाती जा। बेडा न मळे तो? बेडा जर लार जीवे पाहतो तो छेळी पोसो, रोज अतरा बेडा लावच घर। जे वातेर विचार करा, हा। काहीतरी सात्विक आहार। अरे वा। आपणो विहार, विहार जेन काचा, हा। बेसणो उठणो आचो छेनी। अरे वा। उघड्या पाशी नागवा गेला, हा। सारी रात हिवान आकडू आकडू मेला। आकडू आकडू मेला। हा। अतराच कोनी। सज्जन से सज्जन मिले, होवे दो दो बात। वा, वा। गधे से गधे मिले, खावण लागच के लागो लात। लात खावण लागच। हा। आपणो विहार आचो चावच। अरे वा। बेसणो उठणो। आचो चावच। नित पछ देखा आपण। हा। तंबाखू वाळे वाळ कन चुने वाळो बेस जाव। हा, हा। जय देव, जय देव, जय गजानना। हा। काढा तंबाखू। लावतो चुना। लावतो मी चुना। बरे, बरे। पण अशा प्रकारे ती, हा, व्यसन खराब वे जाव। बरे, बरे। मनक्यार वोर बेसणो उठणो आचो चावच। हो। तिसर महत्व। बरे बाबा। जेन शेजार क्या। हा। शेजार आचोच काई आपण? छेनी, छेनी। शेजार हमारा 10वी, 12वी, 12वी परीक्षा चालू। शाबास। ए परीक्षार माई छिचापर अभ्यास करत। हा। आणि छिचापर अभ्यास करे टाइमेन। अरे बाबा। ये कॅसेट लगा दे। वेगळी वेगळी गीत लगा। कुणस एक बंजारार कॅसेट। चाले धूम लगा दे। कॅसेट कुणस लगाय, बोलेरो। वा, वा। कुणस कॅसेट लगाय? हा, कुणस महाराज। देख आपण जे कॅसेट के मेलेच, हा, बंजारा समाजेरी। अरे वा। ये बंद वेई चाव। हा। कुणस कॅसेट? छोरी, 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 काय मामार छोरी रे, काय मस्त दिसारी रे। बेडलो, बेडलो, पाणी आन सारी, छोरो तेरी रे, काय मस्त। हो, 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 हो। असे गाणं छिचापर संभळाय तो SP वे क? SP वेनी, कलेक्टर वेनी, वावर वेचतानी वोर बापेर मातेर टक्कल वे जाय। टक्कल वे जाय। दुसरो गाणं निकळो। हा। कुणसो काढ मेले? हा, कुणसो महाराज? जेन काचा। हा। जो मत दूर, दूर, दूर। दूर। हा। जो मत दूर। आजो गन्नी डाळेन वर। मन? हा। काई कच? अरे वा, लागच कला हुरु हुरु। हुरु हुरु। हा। मिस कॉल करती। अरे वा, वा, वा। येर कन, येर बाप काय अतरा भला पिसा कमा मेलोच। वचच कमी जादा। पण अशी कॅसेट काढन समाजेर भलो वेवाळ। वेनी, वेनी। करतानी विनंती करा। बरे। समाजे माई आची कॅसेट काढो। हा। समाजेर आचो भलो वेई चाव। अरे वा, वा। असे विनंतीती जना आपण समाज सदार्या, हा, जना आपणो भलो वेवाळ। बरे। करतानी आंगेर विचार करा। हा। काई केर छ? अरे वा, काई। आपणे समाजेन केर छ। हा। ध्यानेम रकाडा। अरे वा। काई आचो माळो, काई आचो माळो। भारी आचो माळो रे। येन आचे तराती करा जाता। पुन्हा कोनी माळा रे। ए हात जोडन को। ए। सारू, हा, ए वातेर गरज। अरे वा। हमार बाई मंडळीऊन विनंती करेर। हा। सासू ससर पती सेवार माई, अरे वा। तमार जीवन अर्पण वेई चाव। हा। नितर तम जसो याडी बापे प्रेम करोच, वसो प्रेम तम सासू ससरेप करते। सासू ससरेप करो। अरे वा। अतराज कोनी। हा। हमार सासून केर। अरे वा। तमार छोरीप जतरा तम प्रेम करोच, ओतरा तम बोडी पर प्रेम करते। बोडी प्रेम करो। हा वा। जना तमार संसार आचो रिय। अरे वा। ज्ञानेश्वर महाराज को, हा, अवघाची संसार, अरे वा। सुखाचा करीन, शाबास। आनंदे भरीन तिन्ही लोक। तिन्ही लोका, वा। तिन्ही लोकूर माई जर कीर्ती वेर वे, हा, तो संसार आचो करो। बरे, बरे। पण हमार देखरे छिचापर, हा, संसार आचो करेच काई? बरे वा, कोनी हो। करे कोनी। हा। पण हमार छिचापर याडी बापेन गाळी देरे। बरे वा। ओ वातेर विचार करेर गरज आवगी। हा। जना याडी बापेर सेवा न करते वे, बरे वा। तो आपणो जीवन भलो वेवाळ छेनी। वेनी, वेनी। करतानी, हा, पेल महत्वेर वात। शाबास। जीवने माई जर कुणसी आच वात करेर वे। हो। मातृदेवो भव, पितृदेवो भव, शाबास, शाबास। आचार्य देवो भव। हा। ओर सारू आपणो भजन करो। बरे वा। ध्यानेम रकाडा। हा। भजने सारू, याडी बापेर सेवा करे सारू आपणो एक भजन। बरे वा। याडी बापेर वेला ना छेनी वान, तू तो ना बायरा तीरथ धाम। हा। माता पितार वेला ना छेनी वान, तू तो ना बायरा तीरथ धाम। ओ हो हो, याडी बापेर वेला ना छेनी वान, तू तो ना बायरा तीरथ धाम। माता पितार वेला ना छेनी वान, तू तो ना बायरा संसार मांडेर बाद अरे वा। माते पर भारो। अरे वा, वा, वा। पाटलीर माई। पाटलीर माई फळी लकडी झुरती लावन, पाटली माई छोला काढती लाव। काढती आव। अरे वा। आणि घरात आणीन स्वयंपाक किदी। शाबास। स्वयंपाक किदी तो काई किदी? अरे वा, काई किदी महाराज? ए वातेर विचार करा। हा, हा। कतरा वेलाती तमार संसार मांडी। खूप वेलाती मांडी हो। ओर सारू आपण केरेचा। कोनूर माई वेला मत पाडो। अरे वा, पाडो मत। ओंदूर सेवा करते जाव। करन केरेचा। याडी बापेर वेला ना छेनी वान, कुदोना। वा, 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 वा। माता पितार वेला ना छेनी वान, कुदोना। आंगेर वात हमारी याडी साकी माईती केगी रो। वा, वा। भारी सुंदर वात की। हा की। भारतीय बंजारा संस्कृती माई साकी माईती कुणस वात की? बरे वात। बीबी, बीबी, हळदी, माळदी, गाठ गटोळी, सुवा मटोळी, हारे नार, दिवो बाळ, दिवो गोका, चोळे पान, नानक मोती। वा, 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 वा। फुलो वगाड। हा, वगाड, वगाड। ए बेटा, संसार छ कलागो। बरे वा। लसण कांदा लावणा ग्याळो, हा, हा, हा। हळद लावणा ग्याळो, लावणा गज लावणा। मसालो लावणा ग्याळो। बरे वा, लावणा। पण ए संसारे माई जना तू आचे तराती संसार करी। शाबास। तो तार हातेर माई हा, मोती आय। मोती आय। बरे वा। पण कना आय? कना रे? डबल हाते हात उंदो मारी। आणि उजी आंगेर वात की। बरे वा। आबडीक थोबडी पीपळ पान, धर धर बाबू इसके कान, गाडर बाई चूचा, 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 सु, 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 सु। सो जाओ। आणि पच केला आकर तो बेटा। निरा पेडाच पेडा लाय। तार बाप काई लाय? पेडा लाय। बरे वा। पण ये पेडा कना मळिय? कना रे? जना तार व्यसनेरी गाडर मरिय। बरे वा, वा। जना आपण दारूरी गाडर। गंजी पत्तारी गाडर। काने माईती ये सदर गाडर मरिय जना। जना कलागो तार हातेर माई मोती आय। बरे वा। आणि ओर सारू संदेश देगी। पण आपण वेला पाडरे छा। बरे वा। आपण काई कररे? काईच बाबा। ए पकड ना खिचे लागा कान गुदोना। वा, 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 वा। आंगेर वात भारी सुंदर की हमारी याडी। संसार मांड दिनी। बरे वा। आणि जे रमतू रमतू एक वात कच। ओ माईती बी हमार समाजेन, शाबास। एक संदेश दिनी। काई की? काईच। अरिंग मिरिंग लवंगा चिरिंग, चिरता चिरता डुब डुब बाचा, गाई गोपी उतरला राजा। ए बेटा, तोन राजा बणा नाकी। बणा नाकी रे कलागो। बणा नाकी कोनी काई? हा, हा। संसार सुंदर मांडिनी। मांडिनी रे। परंतु आपण देखा। तारकन 4-10 एकर वावर वली तेर कर दिनी, मोठ बिल्डिंग बांधिनी, गाडी ला दिनी, एक भुलजाई धरा दिनी, 1.5-3 क्विंटलेर। धरा दिनी। अतरा भला संसार मांडेर बाद। अरे वा, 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 वा। तम काई कररे? काई तरी? बेटा बोडीना। Sofa set. याडी बापेर बाज। कोटाम ठेठ। ओना। ओन पोतार गेट। ओर बाटी। ओर बाटी आवच लेट। लेट। ओर बाज छ दोलडा। दोलडा। ओन धोती एकेलडा। एकेलडा। ओ बाजेर एक बेडकार ओलडा। ओलडा। मोटो करच वकलडा। वकलडा। आज आवलाद जन्मीच नवीन पिढीर बेलडा। बेलडा। अशी अवलाद जर याडी बापेर सेवा न करते वे, हा, तो वोनून काही कमी, म्हणजे वोनून जीवनेर माई, हा, दुःखच दुःख वेवा। दुःखच दुःख। करतानी विचार करा आपण। हा, हा। आपण वोनून राजा बनायेर बाद, अरे बाबा। आपण काई कररे? काई छे बा? पानपट्टी पर खाते हिंडा पान गुदोन। याडी बापेर। मार काका भारी सुंदर भजन जोडगो। हा। याडी बापेन घर मेल जाव। नर नारी तीरथ करेन जाव। दन उंदाळो पग भुंजाव। अस्तुरीन कांदे बटाव। नंदी बळद डुलतो जाव। दोई जणा तीरथ करेन जाव। तीर्थ करेन जाव। हा। ये दोई जणा तीर्थ करेन जाते वे। बरे बा। आणि याडी बापेर माई जर वेला पाडते वे तो। हा। वोनून काही तीर्थ पायक? पायनी महाराज, फुले परती हेट गाडी घसर जाव। घसर जाव। हा। सुमोर ऍक्सिडेंट वे शिवाय रेवाळ। वच, वच, वच। करतानी याडी बापेर सेवा जीवतेपणी करो। हा, करते जा। जीवतेपणी जे सेवा करते वे, अरे बाबा। वोन मेवा मळे शिवाय रेवाळो। हा, छेनी। पण हमनेन ई केर छ मरेर टाइमेन, बरे। उंदूर डेले बदाम मत फेको। बदाम मत फेको, चपड़ा सपारी मत फेको। काजू मत फेको। हा, काई मत फेकते जा, ववडी देखो। आपणेन ई केर छ। हा, हा। आणि अतरा भला केर बाद। अरे बाबा। ए वातेर ध्यानेम रकाडा। हा। शेवटेर एक वात काई की? अरे बा, काई छे? ध्यानेम की। हा। तार हात कच। उंदर लेगो। उंदर कच। डलडामा। डलडा कच। पाणी भरागो। पाणी कच। ढोर पिके। ढोर कच। आपल्या पिपळ्या झाडे पा। झाड कच। बाळगो। कोल्या कच। काडगे। राख कच। काडगे। डकाल तो बेटा तार हात। Yellow, yellow, yellow. काई छेनी। काई छेनी। मारी एक ऊपरती। अरे बा। ऊज वात की। हा। क्या लेकर आया था जग में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांधे आया था, हाथ पसारे जाएगा। वाह। सोबत काई आयो छेनी बेटा। बेटा, आई नी। तार राख वड जायवाळ। कोल्या गड जायवाळ। गड जायवाळ। बरं। करतानी संसार सुखेती कर। हा। याडी बापेर जीवतेपणी सेवा कर। करतो जो। तोन मेवा मळिय। बरे बा। करतानी शेवटी विनंती करे छा। हा। याडी बापेर वेला ना छेनी वान गुदोना। हो, हो। अशे प्रकारेती जना सेवा करिया, हा, तो सेवालाल महाराजेर बोल खरे वे जाय। अरे वा, वा। सेवालाल महाराज को, हा, मुई मट्टी सर्जित विय, शाबास। गोर केसुला नाई मोर्य। मोर्य कला। पण कना मोर्य? कना रे? तोन वरसारू आवणा ग्याळ। हा। वरसारू आपणो भजन कच। वा। सेवा भायान बलारे छा आपण। शाबास। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल, जय सेवालाल, बोलो जय सेवा लिया गो। जय हो। हा, हा। तिरंगा झेंडा दिल्लीम फडका दो। तिरंगा झेंडा दिल्लीम फडका दो। जय सेवालाल बोलो जय सेवालाल, जय सेवालाल बोलो जय सेवालाल। जय सेवालाल बोलो जय सेवालाल, जय सेवालाल बोलो जय सेवालाल। ए अंधश्रद्धा हमारे नसे नसे मा भरी छ। हमार नेता हमार पग पकडन होटो खिचरे छ। असे हरामीर मातेम भराताणी, असे हरामीर मातेम भराताणी, रकाड समाजेरी लाज लिया गो। अंधश्रद्धार माई हमार समाज डुबरो, वाह। हमार नेता हमार पग पकडन होटो खिचरे। खिचरे, खिचरे। समाजेरो विकास वेवाळो छेनी। छेनी बाबा, बापू तोन आवणा ग्याळो छ। हा। वरसारू आंगेर वात ध्यानेम रकाडा। अरे बाबा। ए हमारे नेतान वाटच हम राजा बनानी। दूसरो कोई मोटो विया तो हमने कोई पूछ कोनी। असे हरामीर मातेम भराताणी, असे हरामीर मातेम भराताणी, लिया गुरुरो राज लिया। जय हो। आपण देखरे हम समाजेन तोडरे छा, हा। वो लोक जोडरे। अरे वा, जोडरे। देखा आपण, वा। गोपीनाथ मुंडेर कुंडी आमदार। आमदार। सुशील कुमार शिंदेर कुंडी आमदार। शरद पवारेर कुंडी खासदार। खासदार। ओर भतीजो आमदार। आमदार। विलासरावेर कुंडा बरे बाबा। एक आमदार। आमदार आणि एक पिक्चरेर माई। एक पिक्चरेर माई। बरे बाबा। वो जोड रेच। वो जोड। छगन भुजबळेर एक भतीजो। बरे बाबा। खासदार। हा। ओर कुंडा आमदार। आमदार। वो स्वतः आमदार। शाबास। वो कतरा जोड रे। वो जोड रेच ना, आपण तोड आपण रेच। तोड रेच। बरे बाबा। समाज सदरेवाळो छेनी। हा, कोनी बा, कोनी। जना हम तोडते जाया, हा, समाजे पर अवदसा आय। बरे बाबा। अवकळा आय। आय। ए वातेर विचार करा। शाबास। आणि शेवटी विनंती करायचा, हा, आपणेन वाटच। वा। ए हमनेन कळरोच ढेर, हम छा र गोरमाटी। वा, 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 वा। वा। चार दनेरे हटडी सारू हिंडरे धाटी धाटी। ऐशेरी गठडी गमताणी बापू, ऐशेरी गठडी गमताणी बापू, वटारे कोरूरी बाजली आगो। जय हो। चाल, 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 चाल। हा, हा। हमार सज्जन राठोड छोरा गाना जोड मेलोच। हा। अशे प्रकारे काहीतरी गाना तयार करो। अरे बाबा। कुणसो गाना जोडू? हा, कुणसो छ? देखा नी आपण। हा। काई को आपण जे सेवालाल महाराजेर आर्मी पर एक गाना तयार किदो। हा। आणि वो गानार माई बरे बा। दकाळदा धनियान हम छा गोरमाटी। दकाळदा धनियान हम छा गोरमाटी। आर्मी सेवालाल। आर्मी बंजारा, आर्मी समाजे, आर्मी। दकाळदा धनियान हम छा गोरमाटी। आर्मी सेवालाल। आर्मी बंजारा, आर्मी समाजे, आर्मी। अशे प्रकारे काहीतरी भजन तयार करिया, अशे प्रकारे समाजेन जना प्रबोधन करिया, वा, वा। जना हमार समाज हरो भरो रिय। हा। ओर सारू आपणेन विनंती करेर छ की हमार ए व्ही सेवा जे छ, एक समाज प्रबोधन पर, वा, आणि राष्ट्रीय जेन भजन काचा, हा, अशे प्रकारे भजन आपण सादर किदे छा। वा रे वा वा। आणि हमारी पेल कॅसेट छ। हा, हा। आणि समाजेर समोर ई कॅसेट समोर सादर करताना, हा, हमनेन अतिशय आनंद वेरो छ। वा रे वा। आणि ये आनंदेर माई, हा, आपणेन पहिले एक आपण जे कॅसेट काढरे छा, हा, एंदूर सदरेर परिचय देणो गरजेर छ। वा रे वा। करतानी परिचय देर बाद आपण रेस वेळ तो थोडकेर माई एकांदी भजन बोल्या, परंतु सदरेती महत्वेर वात, ई जे कॅसेट छ, ई कॅसेट मार स्वर्गीय वडील देवसिंग नाईक, मार मातोश्री सावकीबाई एंदूर चरणी आणि जे मार काका मन प्रेरणा दिनो मोतीराम चंदू राठोड एंदूर चरणी अर्पण करतानी, हमार जे आज एक कॅसेट काढरे छा, ए कॅसेटेर जे प्रेरणा स्थान छ, जेन आपण बळीभाऊ काचा, ओर नंतर हमार सेवालाल महाराज सत्संगेर बी लोक छ, गोपीचंद महाराज छ, विठ्ठल महाराज छ, वसंता भ्या छ, ये असे अतरा आज हमार समोर हमार बालू नायक छ, प्रल्हाद महाराज छ, अतराज कोनी, ये हमार जमाई श्रावण जाधव, ये सदर लोक मने भजनेर माई प्रेरणा दिने करतानी म समाजेर सेवा करू छु। आणि सर्वप्रथम जे म कॅसेट सादर करू छु, माजी प्राचार्य वसंतराव देवसिंग राठोड, एक अखिल भारतीय बंजारा कवी करताणीन प्रसिद्धीर माई आरे छा, सेवालाल महाराज आशीर्वाद द्यास विनंती करू छु। म बंजारा कवी आणि मार सोबत जे जिलकरी छ, ये हमार अतिशय महत्वेर जेन सदानंद राठोड, ये हमारो गणेशपुरेरो, ओर नंतर हमार रतन चव्हाण, ये साळंबीरो, ये दोई जिलकरी। नंगारा वादक छ हमार बबन राठोड, ई गणेशपुरेरो। थाळी बजायवाळो हमारो वसंता भ्या, ई खापरी गिरडारो। हमारो नाल वादक, ई हमार परम मित्र श्रावण सुतार आणि पेटी बजान खंजेरीत साथ देवाळो हमार परम मित्र पवार सर। अतरा भला रेर बाद इंदूर सदरेर सहकार्यती ई कॅसेट काढे माई छ आणि सदरेती एक मेन वात केर रेगी, जे हमार जे खिरडार जिलकरी छ, वंदूर भरोशेप म पोरादेवीर माई पेलो नंबर लाय, वंदूर पाव दर्शन सुद्धा लेणो गरजेर छ, वंदूर बी सहकार्य मळेवाळो छ आंग चालन। आणि सदरेती महत्वेर वात हमार सोबत जे जिलकरी वेतो एक विष्णु भ्या, जे ब्लड कॅन्सरेती मरगो। ऊ सुद्धा हमार ये भजनेन प्रोत्साहन दिनो, आची आची वात, आची आची चाल हमनेन शिकागो। इंदूर सदरेर चरणी विनम्र अभिवादन करताणी, मार जे मोबाईल नंबर छ, ई मोबाईल नंबर प्रत्येके सारू माहिती सारू केदूचू। 9673517446। अशे प्रकारे हमार मोबाईल नंबर छ। जेन जेन कॅसेट लागिय, वो एक कॉन्टॅक्ट करे सारू, ये मोबाईल कॉन्टॅक्ट साधणू आणि एर नंतर शेवटेर दी कडीर भजन बोलतानी आपण कार्यक्रम समाप्त करेवाळ छा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ए आये छा रे घण मेरा पकेरू। ए रमते गमते आये निरा। ए जारे छा रे घण मेरा पकेरू। ए मारा भरारी वाला। ए आये छा रे घण मेरा पकेरू। ए जारे छा रे घण मेरा पकेरू। ओ मारा भरारी वाला। ए जन्मे वाले। माता पितान वंदन करतानी आपणे शेवटी केर छ। वाह, वाह। कब के बिछड़े कब मिलावे राम। कब मिलावे राम। कृपा भई रघुनाथ की तो। सवार दी चार दिन आजी काणा गे एखादी कॅसेट, हा। हा। आव जाय, हा। करतानी शेवटी विनंती करेर छ। अरे बाबा। ए जीविया जगिया। बाबा।